घर है। चलो चाहटन भैया ठीक बा चलो घर चले के अरे का क्या जाने का बनैले वैसन अभी के जानता चले अरे बाबूजी तबीयत का खराब है। चहेटन का तबीयत खराब है का अरे का कहीं चहेटन बड़ा टेंशन हो गुल बा हो तू लोग तो काम धंधा करते नहीं खा जा बोली दे ने 1 लाख रुपया बा कैसे दिया का करी जाब हमनी अरे का कहीं चहेटन कर्ज भरल जरूरी बा एकदम कामो धंधा तो नहीं के मिलत बाबूजी की जाएंगे कहूं काम करे देखन बबुआ तू लोग तो दारू पिया तो वजह ठीके काम करत वजह बाकी 2 रुपया तू लोग कमा के देता जा तो चित्तरंजन भाई के हम ब्याज पर रुपया ले ले बन वो तो कुछ हम करती ठीक बा बाबूजी टेंशन मत ली हम दोनों भाई कमाएंगे कर्जा से मुक्त कर दें जा बस बस सतने चहेटन हम चाहतनी दोनों जना के जनमैला के कुछ हमारा सुख मिल जाए के चाहिए कल बबुआ के जाए के बा काम पर साग सब्जी हैले नहीं के बहुत ताकत हो यहाँ ले जाए के बा सब्जी तो फरले बाबा की दवाई नहीं खन जन मरले क्या कही चले तो अब कल सब्जी बनावे के बा क्या कहीं अपनी पोती से क्या होखे वाला बा चहेटन बबुआ के कल काम पर जाए के बा चलो गरीबी जेवन होला तेवन का कल जाए पोती से क्या होखे वाला बहू रानी अरे सुनो तो हो बहू रानी ए बहू रानी अरे अब है न तनी 1 लोटा पानी ले ले बाबूजी हम आवत तनी पानी लेते भाई बोदी लेल बानी सब्जी एकर बना दिया कल चहेटन हटन जहन जा काम पर बाबूजी हम घर ही बना दे चले तो लइकवन का जन सुतल बा सन कब जगी हसन कब ना हनी के काम धंधा पर जाए के बा ए चहेटन खदेरन अरे सुत गुल बाबा जा का हो ए बबुआ अरे बबुआ उठा उठा अरे ड्यूटी पर जाके तो लोग के ध्यान नहीं खे हाँ भैया बोलो चलो ड्यूटी पे चले गए चले गए अरे 2 रुपया के नहीं से कमा के लेवे के बका सुता तब जा जाके कम से कम जाके अपन टाइम से जागो जा मुंह हाथ धोबो जा कुछ नाश्ता करो जा आ कहो के ड्यूटी धरा जा चले चले भैया चले चले चपला बा देखा नहीं होई पुदरिया ले लो भैया बगरवा हम ले बबुआ बाबूजी तो भेजा कहिए थे लगान कब काम नहीं किया कइले बाबूजी के ढेर कर्जा हो गइल बा सही कहत हो भैया चल हमनी के कर्जा भर देवल जाओ काम करे काम हो जी ना के दारू पी ना जा काम होई कि ना होई चल बाबूजी भेजा कहिए देले गरम चलो ठीक बा चले के भैया ये कहूंगा हां बबुआ ये गौवा हो चल येने काम करे के बा चल इनके काम करे के होई हमारा काम हो जाई अरे हम बानी ना तू खाइयो हम धोई बालू ले जाई चलो चल लागत तो ये बोलुया हो भैया हां बबुआ हो दे घरा बनत इज्जत गाड़ी रख रखो अब ले जाई खेतन कभी झुकेगा नहीं भैया बबुआ जे काम करे चिल्लाई लगी उठाओ हाँ उठाओ भैया रुक जा धरा Oh no!
भारी लागल हो भैया। ना ना जल्दी उठाओ, एक कतले जाएगा बा। चलो हरा बहुत तक भारी लागता भैया, जब कतार के बार छिला गई तो होता कि भैया भारी लागता। गर्मी बहुत होता है, क्या करबा भगवान जी हम कइले बा, काम तो करे के बा ना। बाबूजी कार्यालय के बा, शादी कइले बाड़न, चले के खाना खाए काम तो हो गई। चलो तो बबुआ घर है। हो गुल का। हाँ हो गई, चलो गई। चलो बड़ा भूख लागल बा हमरा। भौजी खाना वाना ये पैसा मिलल ह? हाँ बबुआ मिलल 1000 धरा दी हो, देखो तो मिलल। दादा 500 रुपया दे देवली, 500 के दारू पी जाइए। ना बबुआ कर्जा भरे के बाद 1 लाख बाबू कर्जा ले लेबो। ना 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 500 के थकाई दूर कर है, दारू पिए के है। ना ना कर्जा लिया के ना, बिहावा में कर्जा लिए रहे ना, हां भरे के बा। मने बा तो पी लेबल जाओ, बाकी देखले तो नहीं कि कहां बा। अरे रोज ना हरिया पे आवेला जाला ना लौकेला। अरे तो तू ही नु लिया वाला सन तो बैठो रही ना। और झोपड़िया वाला नहीं खा देखले, वही में मिलेला। चलो ठीक बा, ले कही हो। चलो